से बोलो लखन सिया रामचंद्र की। चला कथा प्रसंग में बढ़िया सुंदर प्रसंग हे दाई दीदी हो। अयोध्या कांड, जहां भगवान राम, लक्ष्मण और मां जानकी समेत 14 बरस वनवास के लिए निकल गए हें और गंगा के किनारे आकर के केवट भैया ल कथे, भैया, डोंगा ल लानते का, हमन ला गंगा पार जाना हे। त केवट साफ मना कर दिस का, अभी मैं अपन डोंगा नी लान सकों प्रभु। मांगी नाव न केवट आना। केवट ल मंगइस राम हा, देखो राम जो हे भगवान हे, अउ केवट ला डोंगा मंगावत हे कि हमला पार जाना हे। त केवट का कथे, अउ कहि तुम्हार मरम मैं जाना। तोर मरम ला जानत हों। तोर पांव में शक्ति हे प्रभु, तोर चरण में शक्ति हे, पावर हे, वो एनर्जी हे कि पथरा ल नारी बना देथे। अउ यदि पथरा ला नारी बनाए के जब सक्षमता हे, त मोर तो डोंगा कठवा के, अउ कठवा के डोंगा यदि नारी मोर बन जाही, अउ नारी बन के फिर उड़ा जाही वहां, तब अपन परिवार के भरण पोषण कइसे करहूं? मोर जिंदगी के भार हे ये। डोंगा चला करके जीवन यापन अपन परिवार के। त केवट कथे मैं नहीं लान सकंव। लक्ष्मण के दिमाग खराब हो गे। लक्ष्मण कथे, इतना इस केवट का इतना दुस्साहस, जो हमारे भैया का आज्ञा का अवहेलना कर रहा है। वो मने में कहाथे ना, जोर से नहीं कहाथे, मने में सोचत सोचत तमतमावत हे गुस्सा। त राम हा ओला उसने किहिस गा। त जानकी अउ लखन ला देख के कथे, काबर राम के थोड़ा इमेज, मतलब थोड़ा सा अटपटा सा लगथे कि भगवान का बात केवट नहीं मान रहा। लक्ष्मण धीरे से कथे राम ला, भैया, ये केवट तोर बात ला मानत नहीं। त केवट कथे, भगवान राम कथे कि लक्ष्मण, जइसने प्रकार के कोई दुकान खोले हे अउ बिहना ल कहीं उधारी हो गे, त दिन भर उधारी जाथे कथे। उपास सुते ल जाबे त अपने दुकान में, सही बात हे भैया, उधारी नहीं दे बड़े बिहनिया ले। जगमोहन भाई दुकान में चल दे, बड़े बिहनिया ले। देन का कथन पेटी मेटी, तबला वाला के दे दी। चूरा वाला दुकानदार भाई। हाँ, तबला पेटी जरूरत पड़े तेकर दुकान हवे चूरा वाला। काकरो दुकान हो, चाहे कोई भी दुकान हो, हाँ, फोकट के नहीं। त राम कथे वइसने प्रकार के लक्ष्मण, जब मैं वनवास में निकले ना, घर से निकले, त जानकी संग, जानकी घलो मनाय, रहि जाबो, दाई ददा के सेवा करबो, वनवास मोला हे, लेकिन जानकी घलो नहीं मानिस। अउ तहूं लक्ष्मण जिद करे, तोर संग जहूं भैया, जहूं भैया, अइसे कहिके। जब मोर बहनी हा अइसने हो हे, त केवट काला मानही मोर बात ल, अइसे कहिके। हे ना? हे ना? केवट काला मानही बात। त केवट बाबा तुलसीदास जी के माध्यम में का कथे, सुन केवट के बैन अउ प्रेम लपटे अटपटे, अउ बिहसि करुणा नयन चितई जानकी लखन तन। त केवट का कहे रहिसे, भगवान, राजा दशरथ के आपको सौगंध हे, हे ना, हे ना, और आपकी मुझे दुहाई है, जब तक तोर चरण ला नहीं धो बने, तब तक मैं हा तोला गंगा पार नहीं कर सकों। मोर नाव में, मोर डोंगा म तोला बैठार नहीं सकों। एक ही बात, चाहे लक्ष्मण मोला मार डारे। अइसने बात ला सुन के, राम ओकर अटपटा बात ला सुन करके भगवान हे तेन मुस्कुरा देथे मोर दाई दीदी हो। अब मुस्कुरा कर का कथे? कृपा सिंधु बोले मुस्काई, अउ सोई करो जइतहँ नाव न जाई। आर्डर दे दिस, ले ठीक हे भइया, हमला ते गंगा पार करा देबे, जइसन तोर मर्जी हे, कर ले। तब केवट महाराज खुश हो गे, खुश होकर के कठौता मंगाइस। कठौता मतलब वो जानथे नहीं, अच्छा चोपला जानथे नहीं, चोपला वो पहली साग रांधे के सियानी मन जानहू, चोपला रहा हो गे। आजकल तो का कथे, कुकर उकर के जमाना आ गे, है नी? आजकल चोपला, कढ़ाई, कुड़ेरा, एला नहीं जाने, न आज सब ना। नया नया जमाना आ गे। तब सुंदर लाल के कठौता में जल भर के लाइस, है ना, है ना? अरे जासु नाम सुमरत एक बारा, जेकर नाम ला सुमरन करे ले एक बार, एक बार सुमरबे या बाबा तुलसीदास जी कथे गोसाई जी महाराज, एक बार यदि सुमरन कर लेबे, अउ तरहि नर भव सिंधु अपारा। जेकर नाम ला ले ले एक बार, यहाँ एक बार शब्द आया है, जासु नाम सुमरत एक बार। एक बार यदि वो सुमरन कर लेबे, तो भवसागर ले आदमी तर जथे कथे, ले बता बता, कतेक पावर हे ओकर नाम में, है ना, है ना? तब अउ सोई कृपालु केवट मिहिरा। तो आज वो केवट ला डोंगा मांगत, ले बता बोले, तीन लोक 14 भुवन के मालिक हे भगवान राघवेंद्र सरकार, हैं? जेन हा तीन पग में सारा संसार ला छोटा कर दिस। जब भगवान वामन अवतार लिस ना, या तुलसीदास लिखे हे, जेहि जग किया तेहु पग ते थोड़ा। मतलब संसार ला, ये जगत ला तीन पग में नाप दिस, छोटा पड़ गे, लेकिन भगवान के पैर, मतलब ये दुनिया छोटा छोटा। तेन हे आज केवट ला। अउ एक चीज याद रखो भइया हो, मोर दाई दीदी बहिनी हो, केवट ह जिंदगी में पूजा पाठ ला नहीं जाने। वो कभी तपस्या करत रहिस हे? कभी करिस हे? कभी पूजा पाठ हो? वो तो खाली खाए पिए अउ डोंगा चलाए बस। आदमी मन ये पाले ओ पार, ये पाले ओ पार, इही तो करत रहिबे। अउ अंग्रेजी में कहावत हे, वर्क is worship, कर्म ही पूजा है, कर्म करे बस। है ना, कर्म अच्छा होना चाहिए। अरे नीयत तेरी अच्छी है तो किस्मत तेरी दासी है। नीयत तेरी अच्छी है तो किस्मत तेरी दासी है। अउ करम तेरी अच्छा है भइया तो घर में मथुरा खासी है। करम अच्छा रहिस ओकर, हैं? काकरो बेईमानी नहीं करे, केवल अपन कर्म करे, अउ कर्म ही पूजा है, ये गीता में भी कहा गया है, है ना, है ना? तो आओ भजन करथन, भजन के बाद फिर आगे की कथा ले जाके प्रयास करबो। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र। राम नाम जपते रहो मन में राखो धीर। राम नाम जपते रहो मन में राखो धीर। कारज यही सुधारिए कृपा सिंधु रघुवीर। भरत प्रिय राम। रंगाली का मोर भैया, ई पापी तन मा हरि रंग रंगाली। हरि रंग रंगाली का मोर भैया, ई पापी तन मा हरि रंग रंगाली। हरि रंग रंगाली का मोर दीदी, ई पापी तन मा हरि रंग रंगाली। स्वर्ग जाए बर तैं रस्ता बना लेना, स्वर्ग जाए बर तैं रस्ता बना लेना। हरि रंग रंगाली का मोर भैया, ई पापी तन मा हरि रंग रंगाली। हरि रंग रंगाली का मोर दीदी, ई पापी तन मा हरि रंग रंगाली। माया ह मदारी बने हे, पिंजरा कस नचाही तोला, पिंजरा कस नचाही। राम ला सुमर ले तैं हा, उही पार लगाही तोला, उही पार लगाही। हाँ, माया मदारी बने, पिंजरा कस नचाही तोला, पिंजरा कस नचाही। राम ला सुमर ले तैं हा, उही पार लगाही तोला, उही पार लगाही। प्रभु भजन ला तैं मन में बसा लेना, प्रभु भजन ला तैं मन में बसा लेना। हरि रंग रंगाली का मोर संगी, ई पापी तन मा हरि रंग रंगाली। हरि रंग रंगाली का मोर दीदी, ई पापी तन मा हरि रंग रंगाली। बालकपन मा खेल गंवाए, अरे जवानी मा मजा ला उड़ाए। जब आही बुढ़ापा रे बंदे रोग तोला सताए, जब आही रोग रे बंदे रोग तोला सताए। स्वर्ग जाए बर तैं रस्ता बना लेना, स्वर्ग जाए बर तैं रस्ता बना लेना। हरि रंग रंगाली का मोर भैया, ई पापी तन मा हरि रंग रंगाली। हरि रंग रंगाली का मोर दीदी, ई पापी तन मा हरि रंग रंगाली। रंग रंगा ले गा मोर दीदी, ए पापी तन मा हरी रंग रंगा ले। हरी रंग रंगा ले गा मोर भैया, ए पापी तन मा हरी रंग रंगा ले। भरत सिया रामचंद्र की जय। अब अभी देखत रहे, इधर पूजा करे ला पांच सात झन दाई मन, बहिनी मन। तो 25% के नजर हमर ऊपर रही, जो पूजा करके आए, तेकर मन मन करत, मने डहार देखा। चलिए, जोरदार जयकारा। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की जय। पद लखन देव सरि हरषि। जब गंगा के बात ला सुनिस गंगा मैया हा, कि अब चरण धोही, तो महू चरण ला गंगा मैया सोचत हे, चरण तो मोरे माध्यम से धोवाना हे, तो मोर ले बढ़ के और कोन हो सकथे? खुश हो गे गंगा मैया, है ना? अउ सुनि प्रभु वचन मोहि मति तरसि। भगवान के वचन ला सुन करके गंगा मैया खुश हो गे। काबर? वही चरण से गंगा ह निकले हे। आज वही गंगा के घाट में, वो गंगा के किनारे केवट ह तो ओकर जीवन के लाभ लिही, भगवान के चरण धो के, लेकिन गंगा ल घलो के लाभ ह मिलही। त सुंदर लगा कर कठौता म पानी भर के लावत। देखत रहो दई हो, जे लोग जे जिंदगी में पूजा पाठ नहीं करे, ओकर घर में भगवान, सबरी मैया भी जिंदगी में पूजा पाठ नहीं करे, वो तो गुरु सेवा करने वाली है और बस कुछ नहीं। मंत्र दे दिस मतंग ऋषि का, बेटा, तोर घर में एक दिन राम जरूर आही, एक दिन राम जरूर आही। वही मंत्र याद रहिस बस सबरी ला। अउ रस्ता ल बहार दे, रस्ता ल बहार दे। सबरी मैया हा रस्ता ल बहारे अउ फूल बिछा दे। कब तक के 12 साल से लेकर के 60 साल तक यही काम करे। अउ विश्वास रहिस, विश्वास रहिस मोर घर राम जरूर। वो पिक्चर में बने ना, मेरे करण अर्जुन आएंगे, मेरे करण अर्जुन आएंगे, कथे ना, ऐसे दे, वहू की, मेरे राम लखन आएंगे, मेरे राम लखन आएंगे। अउ सही बात है भाई हो। आइस गा, काकर घर में? सबरी के घर में। सबरी पूजा पाठ नहीं करे, केवल बाहरे काम करे, साधु संत के सेवा करे, बस अउ कुछ नहीं। अउ रोज के ओकर घर साइड में बेर के पेड़ रहिसे, जे बेर के नाव गंगा, अउ मोरे नाव गंगा, अउ ये डहर केवट के पानी में आत हूँ गंगा। एके ठन गंगा में गिरे देखा। हैं? गंगा महूँ बहात हँव, जब ज्यादा नहीं बहात, तब बहात, है ना? ता ओकर घर में भगवान जरूर। विश्वास फलदायकम, ये कहावत है। विश्वास कभी नहीं मरे। इंसान मरा करते हैं, विश्वास नहीं मरता। नामुमकिन को मुमकिन विश्वास किया करते हैं। सपने सच हो जाते हैं, हर दुआ काम आती है। भक्ति की डोर है ऐसी, अपनों को खींच लाती है। ये बंधन के राम का बंधन है, जन्मों का संगम है, संगम है। है ना, है ना? त विश्वास ला कभी मत लेबे, या कहीं काम नहीं होत, मैं हार गे भगवान, कहीं काम नहीं, कहीं काम असफल हो गे, मैं हार गे, तो मन के हारे हार हे, अउ मन के जीते जीत, पार ब्रह्म को पाइए, अउ मन के ही पर। मन से हार गे, हार गे, मैं जीतूं वो कहीं हो, हाँ, बिल्कुल जीतबे। सकारात्मक सोच रखना चाहिए। और वही लइका मन के परीक्षा आने वाला है, लइका मन हार मत मानो, कुछ भी होगा देखा जाएगा। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, ये महाभारत में गीता में भगवान कृष्ण ने कहा। अब मैं कहा, कठौता म पानी धर के लानिस नहीं, अउ गंगा मैया खुश हो गे, मार रगड़ रगड़ के भगवान के गोड़ ला धोइस गा। जेला साधु संत मन हजारों लाखों साल से तपस्या करथे, वो भगवान ला नहीं पाए, लेकिन एक केवट जो है, फोकट में भगवान ला पा सकथे। हैं? फोकट तो नहीं होगा, फोकट के पाए मरत ले। ऐसी मरने वाली बात नहीं, यहाँ पर आनंद वाली बात है। अरे अति आनंद मही अनुरागा, बहुत प्रेम, बहुत अनुराग। अउ चरण सरोज पर पखारन लागा, चरण ल पखारत हे केवट, है ना? चरण ल पखारत, मस्त, मस्त। अउ बरसी सुमन, आकाश ले फूल बरसावत देवता ल, वाह के वाह, तोर भाग ल सही है। जे देवता ल हमन ओकर चरण के ये नहीं कर सका, ओला तू ओकर रगड़ रगड़ के ओकर गोड़ हाथ ल धोवत हा, हैं? तोर ले अहोभाग्य कोन हो सकथे, हैं? अउ एही सम पुण्य पुंज कोई नाही। बाबा तुलसीदास ने कहा कि केवट के जैसे संसार में कोई भाग्यशाली नहीं है, ओकर समान पुण्यात्मा कोई नहीं है। फोकट। पद पखारी जल पान करी। चरण ला धोबे त पिए लागथे। अभी टिकावन में टिकान बइठथे ना, त जे ममा होथे, मामी होथे, ते मन हा ओला चरण ला धोथे, दूध में, पानी में, अउ धो के चरणामृत, ओला अमृत कहे गे, अइसे पीथे, अउ एदार, एदार। अउ आज जो तेला छिक छिकथे, सब घटा। सीखे रहा तुम, करते तुम कर बाबा। हैं? कइसे दाई हो? टिकान टिके जाथे तुंहर बांची बांचा के, त चरण पखारथो नहीं। ओही दिन ले सिस्टम बनेगा, भगवान घलो पहुंचे हमर छत्तीसगढ़। कइसे? सही बात है ना? हैं? अगर कौशल्या हमर दीदी हे, वो छत्तीसगढ़ के बेटी नहीं, अयोध्या में गए बियाह हो। राम हमर भांचा नहीं मिलता, कौशल्या जब दीदी हे त हमर भांचा, अउ दशरथ भांचा, माने जीजा जी, अउ जिनके आगे जी, जिनके पीछे जी, है नी? वो गाना बने नहीं? अरे चरण पखारी, चरण ल पखार करके सुंदर चमड़ा मैथिली देखत रहा। त अदृश्य रूप में देखत रहा, नीचे पॉइंट में है, पितर पारु करि प्रभु पुनि। त तब राम भगवान कथे, भगवान कथे, "ले केवट भैया, अब हमला जाना है, रुके रहो ना अभी, प्रभु एक तनिक रुक जाओ, अभी हमारे पितर को तारना है।" तो पितर देवता मन को विराजमान रही रहे। कई ठन रामायण होथे, रामायण में तो संक्षिप्त हम लिखे गए रामचरित मानस। पितर देवता मन साक्षात, ये थोरे पितरेच खा बर, पितर पक्ष में कौवा बन के खा बर कुत्ता। हैं, ओकर आय रहिसे, अउ करम अइसे करो कि पितर देवता मन ला घलो गर्व होना चाहिए। त पितर देवता मन बर जब पानी छिड़किस ना, चरण के, काकर ऊपर? पितर देवता ऊपर। त देवता ओ का पितर पार करी, छिड़क दिस, पार हो गए, माने भवसागर में तर गए। अउ मुदित जयु ले पार। अउ ओकर बाद अति आनंद हर्षित होकर के गांव भर के का, त जतका बेर गंगा मैया ओ जल ह जब गिरत रिहिस नख ह, त नख ला देख करके गंगा मैया अति प्रसन्न हो गई। हाँ? इही चरण से, इही के एकरे चरण से, प्रभु के चरण से मोर ये दुनिया में आया। प्रभु के चरण से निकलेगा गंगा। अच्छा, एक बात बताओ दाई हो, खास करके माता जी मन से ध्यान से सुनो, अपन अपन पति देव के गोड़ हाथ ला रगड़थे नहीं कथुरा, है? मोर प्रश्न है, this is my question, मेरा एक सवाल है, बता वो। अपन पति देव के गोड़ हाथ रगड़ते हो कि नहीं रगड़ते हो, यही मेरा प्रश्न है भाई। बताओ, बताओ, हाथ उठाओ, नो लजाई, नो शर्माई, प्लीज, हैंड अप। हाथ तो उठाओ, हाथ। नहीं लगे, नहीं लगे, हैं? हैं? नहीं लगे, नहीं लगे, नहीं लगे। कसन बनाथे त? नहीं लगे, नहीं लगे। तुमन बताओ भैया, गोड़ हाथ रगड़ते नहीं गा, मन तो खैर लजात हे, तुमन बताओ, हो सकथे। तो एक आध झन तो उठाओ, हाथ मत उठाओ भाई, मोला खुशी लागे। हैं? हैं? बस ये तीन झन, बाकी झन नहीं रगड़ाओ जी। अच्छा, एक बात बताओ, सांगोपांग भगवान काला कथे? सांगोपांग भगवान, जहाँ क्षीर सागर में भगवान सुते हे। अउ हमर परी सियान मन गाना गा, पुराना भजन गा, क्षीर सागर में सुते कन्हैया, लक्ष्मी पैर दबावत। अइसने ये गाना बने, भजन गाए, है नी? तो क्षीर सागर, तो एक बात बताओ, ये भगवान नारायण ह काकरो घर कमाए जाथे का? हैं? काकरो घर कमाए जाथे का? कथे दो चार गांठी में, इकर नींदे बर कि खातू छीते बर बलाथे भगवान, भगवान। तो ओकर गोड़ हाथ काबर पिराथे, कथे काबर लगत? मोर तो प्रश्न हे भाई, ये भगवान विष्णु के जो रूप हे, सांप ह, सांप के ऊपर सुते शेषनाग के ऊपर, अउ लक्ष्मी हाथ दबावत हे, बाकी देवता मन तो नहीं दबावत हे। भगवान शंकर के बाजू में बैठे माँ पार्वती, वो पैर नहीं दबावत हे, है ना? है ना? ब्रह्मा जी ब्रह्मानी बैठे, वहू नहीं दबावत हे। इंद्र के संग इंद्रानी बैठे, वहू नहीं दबावत हे। लेकिन जब भी हम फोटो देखथन, दृश्य देखथन अउ टीवी सीरियल में देखथन, तो गोड़ हाथ लगत हे, कोन हा? लक्ष्मी हा। कुछ तो रहस्य होगा। त जिकर घर में दरिद्रता हमा गे हे, गरीबी हमा गे हे, त याद रखना, पत्नी जब पैर दबाती है अपने पति का, तो पति के शरीर में शुक्र होता है और पत्नी के हाथ में गुरु होता है, और जब गुरु और शुक्र का मिलान होता है, तब धन देने की शक्ति आती है, उसके घर में धन लक्ष्मी का निवास होता है। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। अब आज चेते रहा, आज ले लगड़हू। अब ऐसे बात नहीं भाई, वो एक तनी कैसे इसने ढर्रा मार दे, "ए, ए, साग में नून कम पड़ गया क्या?" ऐसे कहा। उसने मन की घलो काला कलर धर के ऐसे कर कर। नहीं लगा भाई, पति देव ना मानव भले, ये शास्त्र भी कहता है, लेकिन पति घलो देवता से रही तक मान दे। हैं? अउ मार वहाँ, ऐसे डाले, छुरा डारे, बर्फी डाले, तो मानबे का? भट्टी वाला शराब में अच्छा नाम लिखे, सा, रा, अउ बा। देखत रहो भैया, सुनो, तुमन, तुहर दान, ये मन नहीं माने। ए डहार चलथे। त स माने शरीर अउ रा माने राक्षस, बा माने बनाने वाला। स माने शरीर, रा माने राक्षस अउ बा माने बनाने वाला। जो शरीर को राक्षस बना दे, उसी का नाम है शराब। बढ़िया लिखे नहीं, बतावन, अच्छा नामकरण करे कथा, जानबूझ के, सोच समझ के करे, जो वैज्ञानिक बनाए, ना बना। अउ देखत रहो, सिगरेट में लिखा है, smoking to injurious to health। Cigarette पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक है, साफ लिखा है भाई। शराब पीना, ड्रिंकिंग इंजरियस टू हेल्थ, शराब पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक है। मंजन करना, कई झन करथे, कई झन दबात हे, मोला गारी दे, मैं सोझे बैठा, सोझे जोतने वाला हूँ। त मंजन में लिखा है, स्वास्थ्य के लिए हानिकारक है, कबूल करत हे। अउ मान लो, अउ कथे भाई आदमी है, जिद्दी है, लिखा है स्पष्ट, तब क्या होगा, देखा जाएगा। है नी? रामायण में एको जगह तुलसीदास जी ये भी लिख देते हैं का? कि रामायण पढ़ना स्वास्थ्य के लिए ठीक नहीं है, इसी की जिंदगी लिखी। बिकट पढ़ती, मन कल्पना कर लो, अउ ये सत्य बात है, विचार कर लो, कड़वा बात है, विचार कर लो आप। सही बात नहीं गई भाई, मंजन खराब है, दुनिया का तो टूटा एक ही कम से कम दो तीन चूल्हा बिक जाते हैं गाँव में। अउ लिखा है, सिगरेट में लिखा है, बीड़ी में लिखा है, शराब में लिखा है, फिर भी आदमी जाना मंदिर में कम, भट्ठी में ज्यादा भी। काबर, काबर, काबर? रामायण एको जगह कोंटा लिख देतिस नहीं, रामायण तो जिंदगी के लिए ठीक नहीं कतिस नहीं, त आदमी अब्बड़ पढ़तिस। इहाँ लिख दे, ये जिंदगी के लिए अच्छा है, नहीं पढ़े बहुत का। सही बात है ना? अरे शराब क्या पीते हो, शाम पियो सुबह उतर जाएगी, और पीना है तो राम रस पियो, जिंदगी सवर जाएगी। राम के नाम सदा मिसरी। राम के नाम ह मिश्री नहीं हो, मिश्री के जानते हो, खाए के मिश्री, मिश्री नहीं जाना, नहीं जाना। शक्कर ले बड़े होथे, बोले चौड़ा, बोला मिश्री। राम के नाम सदा मिसरी, अउ सोवत जागत न बिसरी। सोवत जागत नहीं भुलाना हे भैया हो, दाई हो। अउ मोला तो अच्छा लागत हे, काबर चमाचम बइठे हो बाबा मन घलो, लेकिन जहाँ जहाँ छत्तीसगढ़ के मंच घूम डारे हों दाई हो, खाली दाई मन के संख्या, बहिनी मन के संख्या ज्यादा, अउ ओकर मन के कम। एको झन सचिव खड़े कर दे, जनगणना बर कामेच पाबे। मैं छत्तीसगढ़ घूम डारे हों, नजर में जनगणना कर लेथों, इकर संख्या कम अउ तुम्हार संख्या ज्यादा, ये बात मन देवी कथे, ये मन नहीं कहा देवा में बात। सही बात है नहीं? तो अपन ये जयकारा करो, प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। चलाओ भजन करो, फिर आगे कथा ले चलबो। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। भरत पियरा कुछ करनी कुछ करम गति, कुछ पुरबल की भाग। जम्मो ने तो ऐसा कहा, तू क्या कहता है काग? भरत प्रिय रामचंद्र की जय। तै चोला रंगा ले ना हरि राम कहानी मा, तै काया रंगा ले ना रघु राम कहानी मा, तै चोला रंगा ले ना हरि राम कहानी मा, तै काया रंगा ले ना प्रभु राम कहानी मा। तुलसी के वाणी मा, तुलसी के वाणी मा, तुलसी के वाणी मा, तुलसी के वाणी मा, तै काया रंगा ले ना प्रभु राम कहानी मा, तै काया रंगा ले ना सिया राम कहानी मा। का कहि के जगत मा आए, का मा तै भुलाए गा, का मा तै भुलाए। प्रभु भजन करहूँ कहि के आए, माया मा भुलाए गा, माया मा भुलाए। का कहि के जगत मा आए, का मा तै भुलाए गा, का मा तै भुलाए। प्रभु भजन करहूँ कहि के आए, माया मा भुलाए गा, माया मा भुलाए। सिया राम कहानी मा, तुलसी के वाणी मा, प्रभु राम कहानी मा, तुलसी के वाणी मा। ओ, चोला रंगा ले ना प्रभु राम कहानी मा, ओ, काया रंगा ले ना हरि राम कहानी मा। के मितानी। चार दिन के ये दुनिया ये संगी, चार दिन के जवानी, चार दिन के जवानी। माता पिता भाई बहिनी, जियत भर के मितानी, जियत भर के मितानी। सिया राम कहाती मा, तुलसी के वाणी मा, सिया राम कहाती मा, तुलसी के वाणी मा। मोला रंगा ले ना, हरि राम कहानी मा। मोला रंगा ले ना, प्रभु राम कहानी मा। चोला रंगा ले ना, हरि राम कहानी मा। चोला रंगा ले ना, हरि राम कहानी मा। काया रंगा ले ना, प्रभु राम कहानी मा। चोला रंगा ले ना, हरि राम कहानी मा। काया रंगा ले ना, प्रभु राम कहानी मा। अच्छा, केवट के घर होगा यहाँ? हाथ तो उठाओ, एको जन आए तो। नहीं, नहीं। हाँ, केवट मन घर जाबे, जो सही केवट हे, तुमन राम लक्ष्मण अउ केवट के फोटो छपा रथे, बुढ़ा दे वाला मन अइसे वाला हे। अब आजकल प्रधानमंत्री वाला, अइसे वाला। छप्पा का, छप्पा का, भाई, कइसे में भाई, है ना? पर पार जब करिस भगवान हा, तो भगवान करा का नहीं हे? कहीं दे बर पैसा नहीं हे, पैसा न कौड़ी, वहाँ पैसा कौड़ी थोड़ा धरा रही। जात हे बनवास 14 बरस के भगवान, वो लेके जाइसे, खाली हाथ हे बेचारा। सकुचा करके माँ जानकी के तरफ देखे, माँ जानकी समझ जाथे। हाँ, पति के जो भावना ला समझ गे पत्नी हा, वही सच्चा पत्नी हे। देख, राम ह सकुचा के अइसे पलट के देखिस जानकी, काबर जानकी पीछू डाहर खड़े रहिस, काबर केवट ह एक पालान रहिस, खार में खड़े अउ दंडवत, दंडवत प्रणाम करिस, खाना उतारिस तहन डोंगा ले, अउ दंडवत काला कथे, सुते, सुते, सुते। अउ आजकल पाँव परे के सिस्टम बदल गे। मजाक ल ठीक पाँव परथे बेटा, माड़ी ला। ये काय कथे? त कुछु नहीं, टाइट जींस, जे नवे नहीं देता निहाला। हाँ? कइसे पहिने तो भगवान जाने बेटा, वो तो ट्राउजर कथे। कौन सा नवा बोले? ये तो कइसे? मैं तो मार, मार छे, पाँव परे के बने, चला ला, पाँव परे के। कहाँ के माड़ी छीके, वहाँ जांग ला छीके, पाँव परे, कहाँ के संस्कार हे? यहाँ केवट कहाँ, कहाँ, का? केवट उतरी दंडवत किन्हा, धोकर के पाँव परे, सूत के। अरे सूत के मत कर भले दादा, यक में लगा हाथ, अब सबे झन लगा हाथ, है नहीं? बड़ चरण अच्छे पाँव पर, यहाँ का माड़ी, यहाँ जांग ला करत, उकर बस नहीं तो मुड़ी पाँव पर, मुड़ी ला, मुड़ी ला। तो अइसन पाँव परे के सिस्टम नहीं हे हमर संस्कृति में। अच्छा, राम राम कबे कन्हो ल कन्हो जावत हे रद्दा में भैया, राम राम गया, अइसे कबे नहीं, तो 108 के माला के जाप हो जाथे। गांठ बांध के रख लो, वइसे तो पितरहट्ठा मानस ग्राम दई हो, अउ इहाँ में रामायण कहाथे तो वइसने होय, जइसने सूरज ल दिया दिखाथे। त मैं जतको गोठिया जाहूँ, बड़े बड़े कलाकार, हाँ, ओकर सामने तो उसने दादा, बेर ला वो हे, तो हथिया देखा दे, फाबी का, है, लिखा दे। अइसे दाई, अब तुम्हर गाँव के नाम सत्य छत्तीसगढ़ बर दाई, हाँ, तो मानस ग्राम हे। त मैं कथों, राम राम कोनो ल कहि देबे, कोनो जानत हे, त कहि देबे ना, त का होथे? 108 के माला के जाप हो जाथे, एकर गणित हे वेद शास्त्र में। अच्छा बताए, रा अक्षर आथे 25 में, अनार के 1 नंबर में, अम के 2 नंबर में, इमली के 3 नंबर में, उसमें संख्या मन हा 25 अक्षर में रा हा आथे, अउ 2 अक्षर में अनार के आथे, अउ 27वाँ अक्षर में मछली के म आथे, अउ ये सबो ल जोड़ दे तो 54 होथे। एक राम के अंक में 54 अंक हे, अउ दू ठन राम जोड़ देबे नहीं तो 54 दूने 108। त कतका सरल हे, बता, बता। त नहीं, ओला नहीं कहना हे, काला कहना हे? हाय, हेलो, ये बहिनी मन कथे नहीं, हेलो, हाय, हाय। नहीं, हमर संस्कृति में बताए, हेलो हाय कहे के, गुड मॉर्निंग कहे के, विदेशी सभ्यता हे, विदेशी संस्कार हे, एला नहीं अपनाना हे। राम राम कहो, राधे श्याम कहो, सीताराम कहो। है ना? है ना? अब काकरो घर चोरी हो गे हे, रात के चोरी हो गे, अउ ओमन डोकरी डोकरा दुकान वाला मन रोवत हे। बने पढ़े लिखे आदमी जाही ओकर घर, अउ भैया गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, अच्छा, अच्छा, मॉर्निंग माने सुबह, अरे ओकर सुबह बेकार हे, चोरी हो गे हे, तोला गुड मॉर्निंग कबे फबही हो, दाई हो, पढ़इया लइका मन विचार कर, है ना? है ना? लेकिन मॉडर्न जमाना हे, है ना? राम राम कोन कही दादा, लाज लागे। मैं कथों, वो लइका मन गुरुजी ल कहि दे भला एक आध दिन, गुरुजी तान के रापट मार दिही, मोर ख्याल से, I think. Ram Ram गुरुजी से कहि देता। नमस्ते कहि देता, अच्छा लगा। त पइसा नइ रिहिस हे, अउ पइसा नइ रिहिस हे, त जानकी डाला देखिस राम हा, त जानकी समझ गे पति के भाव ला, स्वामी का पइसा नइ हे, है ना, है ना, है ना? त वो मुद्रिका ल निकाल के देवत हे, जाने, जब राम मुद्रिका ल धर के दिस, त केवट कथे काय? त राम कथे उतराई ले लो भैया, केवट भैया उतराई, उतराई। त केवट एक ही लाइन में बोल दिस, जा, सगा सगा नहीं रे भाई दादा, ऐसे कह दिस। हाँ, सगा सगा नहीं रे भगवान, अब लो में राम कथे, तोर जात अलग हे, हमर जात अलग, कइसे सगा सगा कहि दे? सगा ये पर से कहे परमात्मा कि तें हा भवसागर के पार करइया, अउ मैं तो केवल एक छोटे से नाव गंगा पार करइया, मैं तोला गंगा पार करवाए हंव, हैं? मैं तब मोर पूरा परिवार समेत जब मैं तोर लोक में आहूं, तो मोर पूरा परिवार समेत तें मोला भवसागर पार दे दे, बराबर हो जाही, धंधा धंधा वाला नहीं होथे। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। अउ 5 मिनट शेष हे, पीला बाती संकेत हे, अउ जाना हमन ला अपन देश हे। दाई हो, इही में अपन बानी ला विराम देथन, अउ याद रखो, याद रखे हम आप सब कर्मों के परिणाम, डुबा ले रहे हैं याद, करते हुए प्रणाम। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। राधा जी बड़े भागनी, कठिन तपस्या कीन है, तीन लोक के मालिक को अपने बस कर ली। भरत प्रिय रामचंद्र की जय। राधा रानी हमें की बता दे जरा, राधा रानी हमें की बता दे जरा, तेरा दीवाना कैसा हुआ सांवरा, तेरा दीवाना कैसा हुआ सांवरा। राधा रानी हमें की बता दे जरा, राधा रानी हमें की बता दे जरा, तेरा दीवाना कैसा हुआ सांवरा, तेरा दीवाना कैसा हुआ सांवरा। रानी हमें भी बता दे जरा, तेरा दीवाना कैसा हुआ सांवरा। तुम न आए तो जमुना पे आता नहीं, तुम न होते तो बंसी बजाता नहीं। तुम न आए तो जमुना पे आता नहीं, तुम न होते तो बंसी बजाता नहीं। तेरी पानी से लस्सी हंस के पिए, हम खिलाते हैं माखन खाता नहीं, हम खिलाते हैं माखन खाता नहीं। जादू टोना, जादू टोना, जादू टोना बता कौन सा है तेरा, जादू टोना बता कौन सा है तेरा, तेरा दीवाना कैसा हुआ सांवरा, तेरा दीवाना कैसा हुआ सांवरा। हरि बोल। तेरी गलियों के चक्कर लगाने लगा, रोज बरसाने में आने जाने लगा। चूड़ी वाली कभी, मेहंदी वाली कभी, रूप निस दिन नए बनाने लगा। बेवजह बाजू तोला आने खड़ा, बेवजह बाजू आने खड़ा, तेरा दीवाना कैसा हुआ सांवरा, तेरा दीवाना कैसा हुआ सांवरा। राधा रानी हमें भी बता दे जरा, राधा रानी हमें भी बता दे जरा, तेरा दीवाना कैसा हुआ सांवरा, तेरा दीवाना कैसा हुआ सांवरा। रामचंद्र की जय। हाँ, तो फरमाइश है भूतेश्वर, हमारा मंडली का नाम भूतेश्वर मानस मंडली है, तो एक फरमाइश आ गया है कि उसको एक बार और सुनाइए करिए। तो हम लोग क्षमा चाह रहे हैं, एक बार सुना रहे हैं कि बत्ती इधर चालू हो गया है, भजन और सुना रहे हैं, ऐसा मत सोचिएगा, इसके लिए क्षमा चाह रहे हैं। तो भजन को एक बार और सुनाने का हम लोग प्रयास कर रहे हैं, गलती होगा तो क्षमा कर देना। तो बोलो भूतेश्वर नाथ बाबा की जय। बोले जय कहाँ गई हो, एक बार हाथ उठा के, आखिरी हो। धरती धरा ज्यादा पाती तो कम पाती कथे गा। हैं? प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। गरियाबंद मरदा मा धुनी रमाए, भूतेश्वर नाथ का गरियाबंद मरदा मा धुनी रमाए, भूतेश्वर नाथ का। तेरे भीम नंदी भूख रे, तेरे भीम नंदी भूख रे, आसन लगा के गा। गरियाबंद मरदा मा धुनी रमाए, भूतेश्वर नाथ का। गरियाबंद मरदा मा धुनी रमाए, भूतेश्वर नाथ का। सावन में कंवरिया मन के धुनी लगे रहिथे भारी गा, धुनी लगे रहिथे भारी। दूरिहा ले सब मनखे आथे, जल चढ़ाय आरी पारी गा, जल चढ़ाय आरी पारी। सावन में कंवरिया मन के टोली लगे रहिथे भारी गा, टोली लगे रहिथे भारी। दूरिहा ले सब मनखे आए, जल चढ़ाय आरी पारी गा, जल चढ़ाय आरी पारी। धनी होगे जीवा बाबा, धनी होगे जीवा बाबा, तोर दर्शन ला पाके गा। गरियाबंद मरदा मा धुनी रमाए, भूतेश्वर नाथ गा। गरियाबंद मरदा मा धुनी रमाए, भूतेश्वर नाथ गा। कहिथे भूतेश्वर नाथ बाबा, अउ कहे अवघट दानी गा, अउ कहे अवघट दानी। अंग मा तोर बहुत रमे हे, तोर हे अजब कहानी गा, तोर हे अजब कहानी। कहिथे भूतेश्वर नाथ बाबा, अउ कहे अवघट दानी गा, अउ कहे अवघट दानी। अंग मा तोर बहुत रमे हे, लीला हे अजब कहानी गा, लीला हे अजब कहानी। भूख मोर मिटा दे बाबा, भूख मोर मिटा दे बाबा, भंडारा मा खा के गा। गरियाबंद मरदा मा धुनी रमाए, भूतेश्वर नाथ गा। गरियाबंद मरदा मा धुनी रमाए, भूतेश्वर नाथ गा। तोरे संगवारी, जंगल म रहिथस अकेला गा, जंगल म रहिथस अकेला। सावन अउ शिवरात्रि म बाबा, इहाँ लगे रहिथे मेला गा, इहाँ लगे रहिथे मेला। सांप बिच्छू तोरे संगवारी, जंगल म रहिथस अकेला गा, जंगल म रहिथस अकेला। जंगल अउ पहाड़ी म बइठे, जंगल अउ पहाड़ी म बइठे, भांग धतुरा पी के गा। करिया बन बरोदा म धुनी रमाए, कुटेश्वर नाथ गा। करिया बन बरोदा म धुनी रमाए, कुटेश्वर नाथ गा। करिया बन बरोदा म धुनी रमाए, कुटेश्वर नाथ गा। करिया बन बरोदा म धुनी रमाए, कुटेश्वर नाथ गा, कुटेश्वर नाथ गा, कुटेश्वर नाथ गा। बोलो कुटेश्वर नाथ बाबा की। हेलो जी। और तालियों से सम्मान दे दीजिएगा। लीजिए, धर्ममंच में हम पा रहे थे जय भूतेश्वरम मानस परिवार, ग्राम नवापारा, छुरा, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़ के हमारे इन संतजनों को, जहां पर इस मंडली के व्याख्याकार सम्माननीय श्री गंगाराम मोगरे जी, जिन्होंने अपने मिले कथा प्रसंग अयोध्या कांड दोहा सोरठा क्रमांक 100, सुनि केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणा ऐन चितै जानकी लखन तन। इस पावन से प्रसंग को लेकर के जनमानस के बीच में आपने भक्तिमयी चर्चा किया है। यूं कहें कि केवट जी महाराज के इस प्रसंग को सजीव चित्रण करके आपने जनमानस के बीच में बताया है। और वास्तव में जिस प्रकार से भक्त को भगवान से अपेक्षा होती है, ठीक उसी प्रकार से भगवान को भी भक्त से अपेक्षाएं रहती है। एक अच्छे वक्ता को अच्छे श्रोता की अपेक्षा होती है, एक अच्छा श्रोता को अच्छे वक्ता की अपेक्षा होती है। ठीक उसी प्रकार से भक्त को भगवान से और भगवान को भक्त से अपेक्षा होती है। भक्त अपेक्षा करता है भगवान को पाने की, तो भगवान भी अपेक्षा करता है कि भक्त मुझे याद करे।